धुआं हमार जान ले ले। रोज रोज के ई किच-किच आई पुई पुई हमरा से अब ना होए। हमरा के अब अलग चूल्हा चाहिए। देख ल रवि, अभी तक काली कपार पर कलसा धराइल बा, आई महारानी के अलग चूल्हा चाहिए। हमनी के जमाना में त 10-10 गो देवर जेठानी एके जी हंडी में खात रहली सन। त ऊ जमाना गइल सासू माई, अब हमरा से ई ताना ना सहल जाई। रउआ के त खाली हमार खोट लौकेला। रोटी तनी टेढ़ भइल त महाभारत, नून तनी कम भइल त लंका दहन। कम से कम हमरा के ड्यूटी त शांति से जायदा लोग। सुबह सुबह ही का शुरू हो गए। तू चुप रह रब्बी, आज फैसला होइए जायदा। एकरा के लागत बा कि हम एकरा राज में कांटा बनी। जेकरा के हम चौका बर्तन सिखौलिन उहे आज हमरा के आँख दिखावत बिया। हम आँख ना दिखावत बानी, हम त बस अपना हिस्सा के सुख खोजत बानी। रउआ ता हर बात में बेटा के पट्टी पढ़ावे लगनी। रवि, रउआ बोली का हम झूठ कहत बानी? देखा लोग, घर बटला से सुख ना मिलेला, दुख बढ़ेला। कामिनी, माई के बात के बुरा मत माना, उ बूढ़ भइली। आ माई, कामिनी अभी नेक बिया, ओकरा के धीरे धीरे समझाइए तो समझी न। हाँ, अब हम ही गलत बनी। बेटा मेहरारू के हो गई, अब हमरा के पूछी। हम त बस पुरान थरिया नियर कोना में पड़ल रहब। देखी, इहे चाल बा रउआ माई के, हमेशा इमोशनल ड्रामा। रउआ कहली ना कि हमरा के चूल्हा बर्तन के अकल नहीं के, त ठीक बा, आज से हम अपना पसंद के बनाइब, रउआ अपना पसंद के। बस बहुत भइल। अगर रउआ लोग के बंटवारा के इतने शौक बा तो आज होइए जाओ। इहे लकीर बा, ई पार माई के, ऊ पार कामनी के। चौकी माई के भइल, चूल्हा कामनी के। आ जेकर सामान जेकरा देह में सटल ऊ हार जाई। ए का करत बाड़ा रवि? रवि, रउआ ए का कहत बानी? रउआ लोग के इहे चाही ना। अब सुना लोग, नियम ई बा कि जे ई लकीर पार करी उ दोसरा के गुलाम होई। माई, रउआ साग छील के ओहिजा रख दी। कामिनी, तू रोटी बना के एहिजा रख दा, हम ड्यूटी जात बानी। रवि ओसारा की कोने में बैठ जाला आ नाटक करेला कि उचल गई। उफ, ई धुआं। कामिनी, तनी चूल्हा उहुआ कर। हम काहे करी? लकीर के यही पार हमार राजबा। रउआ अपना ओर की खिड़की खोलनी। तभी कामिनी के रोटी जलने लगल। ऊ कपड़ा खोजत बिया, बाकिर कपड़ा कौशल्या के चौकी पर बा। सासू माई, तनी वो कपड़ा सरका दिन ना, रोटी जलत बा। ना बहू, लकीर पार कैल मना बा, जलने दा रोटी। कामिनी हाथ से रोटी पलटे के कोशिश करेली आ हाथ जर जाला। आउ, मैं गोर जर गइल। जैसे ही कामिनी के माई सुनली, लकीर भूल के दौड़ के आईली। अरे देखी तनी कतना जर गइल बा। कतई की पागल बाड़ू का? चिमटा काहे ना उठौलू? रउआ तो लकीर पार कर देनी सासू माई, अब रउआ हमार गुलाम भईनी। धत पगली, माई कभू अपना बच्चा के गुलाम होले। हमार हाथ तो तभू न रुकल जब तू हमरा के ताना मारत रहलू, तई लकीर का रोकी। माफ कर दिन माई, हमरा के अलग ना होखे के बा। हमरा के रउआ डांटी चाहे, ओकरा बिना घर घर ना लागेला। तू तो बहुत बड़का खिलाड़ी निकलला रे। रुक तू, आज तोरो के साग रोटी ना देव। ना माई, रउए की छोड़ दी। आज साग रउआ बनाई और रोटी हम भुलाऊब। चल उहे ठीक बा। आ सुन, नून तनी देख के डाली है। कामिनी चूल्हा पर वापस बैठ जाली। कौशल्या चौकी छोड़ के कामिनी के लगे बैठ जाली। कहानी के संदेश: घर लकीर खींचला से ना, बल्कि एक दूसरा की तकलीफ समझे से चलेला। सास पतोहू की रिश्ता कड़वा मीठा होला, बाकिर अंत में ममता ही जीत जाला।